ये हैं पुरखन के दद्दा, सबन की, हाँ। का रे, कहाँ गओ तो? तू मेरे का भोर क्या है, हैं? मैं भीतरे घुस नहीं पाऊँ, लुकुर पुकुर, लुकुर पुकुर करते ही रहे केवल। अरे भोसड़, मैं जा कह रहो कि एक फांका आ गओ, बाय लुआ ले आओ। कौन सो फांका? अरे बाती सारी आ गई चपोटी, बत्त गेला पे खड़ी सो बाय लुआ ले आओ, हुना बा भजन कर रही। कौन से तिगेला पे? नाम तो बताओ। बा तीन पोल के तिगेला पे खड़ी सो बाय लुआ ले आओ। खर्चा पानी को पैसा दे दो। अरे तुम्हें उत्ते पैसा काय को लग रहे? अगर बा सारी ने कह दे कि हमें केरा खाने, तो हम उन्हें कहाँ से ले आएं केरा? बा तो कह दे कि जीजा तो नंगा फुक्का है। अरे तुम हमारो नाम ले लीजो, चाहे कोई खुआ दे है बा केरा। अरे तुम हमें पैसा दियो पापा, ना हम तुम्हारे आराम में लुगरा रख दें। अरे, क्या कह रहा हूँ? वो सही कह रहा हूँ। और तुम ये दओ तो हतो 5 को। और 5 से का चूल्हा हो रहो, 50 को तो दियो ही दियो। फिर कहाँ गओ? कहाँ गओ? एक को चूरन लाओ, दो की दो फुकना लाए, दो की दो अंटी लाए। अब का हमनो बाबा बचो। अरे ते चक्कर मेरी मैं बनो जात बाबा। ले जो है तो 20 को, चलो जाओ और जल्दी। मैं जा रहा हूँ। जल्दी जाओ। का रे मादरलोल, जा मटाई में ब्रेक नहीं डरवा पा रहो? हैं? बापू नहीं दे रहो मरे भी पैसा, ते कह रहो जा ब्रेक डरवा दे। तो अरे त्योरे बाप बहुत कंजूस है। कंजूस की तो ते के जे नहीं रे, तीन तीन फांका फंसाए, ते फंसाए एक आध। अरे वो तो अपने बाएं हाथ को खेल है। हैं? अब रन दो तुम, तो ही पड़ी वहीं सकल है, तुम पड़िए नहीं खुद एक सकत। अरे वो तो सब ठीक है, तुम जो बताओ जा किते रहे? ये खरदिया आ गई डामरोन से, बाय लुआवे जा रहे। का रे तुम्हारे डामरोन भी है? अरे ब्याए तो हैं हम कंचनपुर है, डामरोन तो हमारी ससुरार है। अरे मादरलोल, ते पहले जो बता लुआवे कौन जा रहो? सारी को लुआवे जा रहे। हाँ तो चले जाओ। हाँ, फालतू ही में टोक लो, मैं तो जा ही रहा हूँ। अरे कितनी ठंड लग रही, जो अबे तक नहीं आओ, छुड़ैल जीजा, कब तक आ रहो? का चपोटी डामरोन से आत आत का कुकर गई? लियो, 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 टोपा पहन लो, लियो। नहीं जीजा, तुम ही पहन लो, हमें नहीं लग रही ठंड। जल्दी चलो जीजाजी, हमें जीजी से मिलने, कैसी कहेंगी वे? ते आगे तो जीजी कछु गई नैया, त्यो है 2022 को मॉडल, बाको है 2015 को, तो कितनो फर्क है गो। चलो तो घरो बैठू। चलो, चलो। अरे रुक, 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 रुक। अरे रुक तो। अरे बा टेर में हवा कम है, नहीं दम टेढ़ो हो जाए। तुमने रे अभी टोक दओ और अबे हम सारी को बैठा रहे थे सो टोक दओ। अब मादरलोल हम वो घूंसा दें कि तुम भूसा फेंक दें। अरे मैं तो सही कह रहा हूँ, ते तो हिड़िया रहो। अगर हमने तुम्हें ये रज्जा में जो लकज्जा ना पेर दई, तो तुम अभी हल्के बलात फिरो। हमने तुम में तो ना पेर दओ, सो तुम मुंह में वो बलबूजा फेंक दें। चलो सारी हमारे घरे फुल व्यवस्था में है। ए चल, ते दूर खेल भुसड़िया को। बैठ। काय, तुम्हारे गाँव में माल साल है के नहीं? माल साल हतो सो कछु बिक गओ। हैं। और बचो है अब तनक ही मना हो जाए। तो हम चलें का तुम्हारे तो? अब तुम चलो, चले घरे चलो जल्दी पहले। मारता ही है रे का? आ गए जग्गू बेटा? हाँ, आ गए। अगर हप आ गए हो तो का हम चलाएं साइकिल? अरे अब रन दो तुम, अब नेक घर रह गओ सो तुम उताती करन लगी। अरे सारी के लांजे वो पछीत वालो घर निकाल दीजिए, ऊमें टेढ़ो टाढ़ो सामान पड़ो वो बाहर निकाल दीजिए। तनक घरे तो पहुँच जान दे बाय, जो तो है नइयाँ के न उन्ना मुन्ना लुआ दऊँ, रोटी पानी की पूछ लऊँ, तो तू तो जा परी घर खाली कौन सो करवाने। हाँ, और तनक सही से साइकिल चला जो, नहीं तुम्हारा लेड़ा फिक जाए। मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी बल्लो, बल्लो, अरे मेरी कल्लो, कल्लो, अरे मेरी बल्लो, बल्लो, ओ मेरी कल्लो, मेरी बल्लो। जीजी, ओ जीजी, किधर गई? ओए। ओ जीजी। ओ मेरी हल्की बहन। का हो गओ, बिल्कुल भुंडी सी तो हल गई। अरे वो काम तो ज्यादा पड़ जात मुँह पे। हैं, कछु करे धरे है नहीं, काम तू पे ज्यादा पड़ रहो। नहीं, ये तो नहीं करत काम, दो ही टेबल लगी रहत घसट में जाई में। हाँ, हाँ, पड़ गया सीधा ही रहत। मुँह चला रही ना फालतू को। और तुम तो होते दारू लेवे चले जाते ही। हाँ, खूब ही चले जाते। हाँ, बस लड़ो नहीं, रहने दो, जाओ। इतने दिनन में आई हूँ, तू ही लड़वे लगे। अब चलो, कहना जा मैं तुझे को। भज्जा कसम, अगर कू गली में मिल गओ, मातन कुल सुट जिए बिल्कुल। का रामलाल भज्जा, तुम इते का कर रहे? तुम्हें घर ही आ गई एक नंबर को फांका। अरे, बा है जग्गू की सारी और हैगी आधी घरवाली, और ते फांका माका जिन करे, नहीं ते फका फाड़ देऊं। अरे, जा गाँव में कोई पैदा नहीं बा सूरवीर, जो हमें फका फाड़ दे। अगर हमें गुस्सा आ गई तो हम तो भी चड्डी फाड़ दे। अरे का कह रहो, चड्डी फाड़ देऊं? डीलक्स की चड्डी है, एक साल हो गई, अबे तक एक खरोच नहीं आई। माइलेज अच्छो दे रही। अरे, अब ते कम बोल, नहीं ते मुंह फाड़ा रो। अरे ते भी कम बोल, नहीं ते जा झदा में ती गुड़ी बना देहूं। अब तुम रहन दो, तुम्हारे बस की नहीं है, तुम्हारा ऑयल सो तो बगर गओ। अरे माँ दल्लूल, हम बो दे हैं कि तुम खड़े खड़े चेंटा कर दे हैं। का रामलाल भज्जा, हमार सारी से टंटो बिधवा रहे का? सदा खुश रहे बा हमनो। अगर कोनो बात की दिक्कत आई तो वो पाँच ट्रॉली घूरो बेच दे हैं, मंडी में बहुत तेज चल रहो। अरे का कह रहा माँ दल्लूल, हम तुम्हारे सोरा में ऐसी बंसी लगा हैं कि तुम नाय माँ उचकत फिरे। अरे हम तो तुमसे सही कह रहे हो, तुम्हारी चिन में ना रही। साली माँ दल्लूल, ये कई सपाटा में सेर सी फेंक दे। चल निकल। मैं ये कहीं में भी हूँ। अरे हम तो तुमसे सही कह रहे थे ना, तो ये कहते ना तुम्हारी कोई पिंडिया बना दे। का दिखाते नहीं आ रही का? वाह जग्गू बेटा, तुम इतने कहाँ जा रहे? बा आ गई तुम्हारी इतने मताई सारी, चूल्हे में लकइयाँ नइयाँ डारबे, लकइयाँ करबे जा रहे। उरे, सारी को तनक समझा के रखजे, नहीं को गुड़मुड़ी कर जाए, नहीं पतो चले के सारी डरी नरवा में और जीजा डरे पुलिया में। अगर को ने मी सारी को हाथ भी लगा दो, तो जो कुलरा पेर दो, कुलरा। अगर तुम्हें सारी की नीयत खराब करी, नहीं पतो चले के कुंदी लग के पेड़ा पानी हो गई। बाकी ये कूतल कैसी शकल, जीत नवाने ऐसो कर दो, दे दे भेज के लट के पोकत पोकत डामरोन पहुंचे। तुम जा रहे इतने लकइयाँ करबे, नहीं पतो चले को सारी की फिल्म बना जाए। ये जो डरो कुलरा, अब हम नहीं जा रहे लकइयाँ करबे, अब हम सारी को रखा है, को होगा माँ दल्लूल पैदा। वो होगा एक माँ दल्लूल पैदा मिलला, वो कह रहा हो तो के सारी से बिधवा रहा है का टंटो। हम जा रहे बिनके घरे, हम बिनकी डुकज्जा की खिड़की फटा दे, खिड़की। अरे मुनो नहीं अड़िया नहीं, ये ध्यान, ध्यान के। उनके घरे जा रहे तो संभल के जा, जो बे हैं पाँच भज्जा, नहीं तो माँ चूरन सो बगरा दी। ये पाँच भज्जा है, हम पाँच अंजन में पाँच ही बंदो डारे, कुलज्जा को बेट। अरे तुम रहन दो, तुम लकइयाँ कर लियाओ, बिने का तुम अपनी सिमइयाँ खुआ है। अगर हम लकइयाँ करबे चले गए, तो फिर सारी पे नजर को रखे? अरे हम तो हैं। ए नहीं पतो परे, तुम भी पिछोरा में लपेड़ के कोने में को चली जाए। वो दे हमको माँ के माता ने बटनिया तो हल गए। खुद तो पूरो हल गओ, अब का फंटियाँ हला है। ए, का कह रहा हूँ? ओ, सही कह रहा हूँ। बाप में नहीं दे, जिन्हें घोड़ा ऐंठ दे। क्यों रे? कुल्हड़िया से फोड़ दे। हाँ, दल्लू, मारता ही रहे।